श्रावयामि आंदोलनारोहयामि अश्वानारोहयामि गजानारोहयामि समस्त राजोपचार सिद्ध्योपचार सर्वोपचार दोनों संपूर्णतायां सत्योपते परमेश्वरं नमस्कार देवदेवता स्वप्रेणादु एतद्धनो परमेश्वरार्पणवस्तु नमस्कार तत्कर्म गोपदां पुंसां कर्मलोपो भवेत् जनि तत्कर्म सफलं कुर्युः यस्य कोट्यमहर्षयः सदा शिव साम्ब शिव এখন আমরা যাচ্ছি কেদারঘাটের সোজা ঘাট, যেখান থেকে আমরা নৌকো বুক করেছি। এখানে মার্কেটে বাকি জায়গায় কোথাও প্রদীপ দেখতে পাইনি, কিন্তু ঠিক ঘাটের সামনে প্রচুর প্রদীপ। বাকি সব ঘাটে খুব ভিড়, এ ঘাটে একটু কম ভিড়। হয়তো লোকজন কেদারঘাট পর্যন্তই আসে।
सकल